आज एगो हमरा बात के पता चला कि यूपी बिहार वाला काहे माने आगे ना बढ़ला आज। काहे से कि एने बाहर में आके चाहे विदेश में अगर कोनो के सिक्योरिटी गार्ड के भी नौकरी मिल जाओ ना कंपनी की ओर से, तो वे अपने आप के तीस मारे खान समझिए कोनो काम में माने ऑर्डर डालत रहिए, ए होगा ए होगा ए होगा, चाहे फॉरमैनो बड़ो अपना किए के अगर काम हम करता अगर वो फॉरमैन बन गए तो सही काम रही नु तू गाई एक बार टोकी तरह के माने अपना आप के माने समझी कि हम अब एथी हो गइल बने सही करता रह तब कहे का भइल हो अब ना भई ए मर्द हतना देर नहीं हो जाला है ना होगा माने परेशान तो रख देलस। ठीक बात आ उहे आंध्रा उधरा के और कहीं के फॉरमैन रहियो तो कुछ उतना ना एक बार बोल के चल दियो सब फेन होइयो सब भाई अपना टाइम से अपना के एक बार चुकुर चुकुर आके पूछियो भाई अब ना भाई का करत रहो एक बार समर्थ नहीं है काम हतना देर में हो जाला है ना हो। ये बात बा चाहे कौन माने ऑफिस बॉय बन जाओ चाहे का नाम सिक्योरिटी गार्ड बन जाओ सब सोचला था अपने आप के हम जीएम हो गए सोच लियो आप यूपी बिहार के आदमी के माने इज्जत ना करियो से हिंदी बतियो भोजपुरी बोला वाला बात न तू जाके भोजपुरी बोलबो तो हिंदी बतियो ठीक बा टॉर्चर करल समय बहुत अपना के ऊपर एज अपना के ऊपर लोग पीछे रहेला एक दूसरे के हेल्प ना करता करेला लोग ठीक बा ना ये बात एकदम परफेक्ट होता है। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को शेयर करिए हमको फॉलो करिए भाई प्लीज।